देख, मैं तोला कतका मया करथंव। तोला रिझाए बर ये ब्लेड से अपन हाथ म तोर नाम लिखे हंव। मोर मया ला कबूल कर ले गायत्री, अउ मोर से बिहाव कर ले। ज्यादा मत सोच गायत्री, इतना ज्यादा मया करने वाला तोला अउ कोनो नहीं मिले। मोर मन म बसथे श्री राम अउ छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला दिखाना अउ बताना हे मोर काम। अउ ये वीडियो देखइया ला तिरी साहू के डहर ले हे प्रणाम। तो संगवारी, आप मन के नवा ब्लॉग म बहुत बहुत स्वागत करथन। ये ददा रे। तो संगवारी, ये ददा रे फिल्म छत्तीसगढ़ के 50 सिनेमा घर म लगत हे, जेमा हमन जाथन संगवारी रायपुर के। कौन से टाकीज में जाथन, आप मन ला दिखाबो अउ आप मन ला बताबो, अउ पिक्चर कैसे हे तेला जरूर बताबो संगवारी। तो वीडियो में आप मन बने रहा। वीडियो में पहली बार आ संगवारी तो लाइक कराओ अउ संगवारी चैनल ला सब्सक्राइब कराओ। अउ चलो संगवारी, आज के वीडियो ला शानदार अउ लाजवाब बनाथन। चलो संगवारी हो, हमन देख सकते हैं पहुंच गए रायपुर के श्याम टाकीज। अउ ये देख टिकट तको कटा डरे रे दादा, काबर की पिक्चर देखना है ये ददा रे, न रे। देखो संगवारी, भूतिया उतिया वाला पिक्चर है अउ कैसन है आप मन देख के बताबो। तो सब झन अंदर घुसर गए अउ टिकट ला हमन ले रहे हमन है। तो चलो संगवारी अंदर चलथन, अंदर में आप मन ला दिखाथन अउ पिक्चर के मजा उठाथन, वो आप मन ला बताथन, है नी। तो देख सकते हैं, सब टिकट कटावत हे, लाइन में लगे हे, टिकट कटावत हे। पिक्चर देखइया मन के कमी नहीं है, पूरा लाइन में लगे सब। पूरा भी देख सकते हैं भीड़ भाड़ ला। रायपुर के श्याम टाकीज। तो संगवारी हो, पिक्चर ह आधा हो गए, अउ आधा होए के बाद तुरंत 10 मिनट के छुट्टी होए रहिथे, जैसे स्कूल में होथे, जैसे छुट्टी रहिथे, तो इसने निकले बाहर में, अउ नाश्ता पानी लेना थे, नाश्ता पानी लेवत दुकान लगे, देख सकते थे, अंदर में दुकान मिल जाथे, अउ सब लेवत हे समोसा वमोसा आनी वानी के। बाकी नीचे में तो नीचे में लेवत हे, ऊपर में तो ऊपर में, अउ देख सकते थे सब निकले हे। संगवारी हमन ह ये ददा रे देख के निकल गए ना, ये ददा ददा पूरा रिहिस गा पिक्चर में। ये ददा रे, ये ददा रे। लगिस कि मोर दिल गदगद हो गे, लोक कला म महूं गायककार हूं छत्तीसगढ़ राम के। गाड़ी गाना सुना देन त। हैं? ठीक है भाई। हाँ, मजा आइस, बहुत बढ़िया। एक गति दे दादा रे। तो पूरा देख के निकलत हे। सियान मन तको आए, लइका उइका सब अपन आए, देख सकते हैं, सब निकलत हे। तो बिल्कुल अभी देख सकते हो। पूरा कर, देख, देख, पिक्चर सही है। बहुत बढ़िया भैया, बना है पिक्चर है। हाँ। ये संगवारी पिक्चर देखे हैं? हाँ, पिक्चर देखे हैं। क्या पिक्चर देखे हैं? हैं? ये दादा रे। तो कैसा लगिस गा? बहुत बढ़िया लगिस हे। हाँ। वो इतना खास नहीं लगिस, फिर मजा नहीं आइस मोला। ऐसे का? ओ, क्या ठीक है? का दे डारे रे? वो तो मटिया कस दिखत हे। संगवारी पिक्चर देख के निकले ना, हमर सियान मिल के पिक्चर देखे हे, तो कैसे लगिस गा? बढ़िया लगिस गा। बने लगिस हे? हाँ। अउ कहीं बोलना चाहिए पिक्चर के बारे में? तो पिक्चर तो बढ़िया, तो लुटेरा बहुत भरे हे। हाँ, हाँ। पसीना गलाने वाला तो नहीं भरे हे, तब कैसे कर? हाँ, भाई, पूरा पिक्चर में ये ददा रही भैया। हाँ। अउ देखे बर किधर ना वाला, देखे ला हो कि नहीं हो? आही ना, झारा झारा नेवता है। हाँ। ये बा। तो संगवारी भैया मन पिक्चर देख के निकले हे, पूछबो कैसा लगिस, कैसा लगिस भैया, आप मन बताओ। पिक्चर एक नंबर भाई, बस थोकन गर्मी के समस्या होइस हे। हाँ, हाँ। तो संगवारी जब ले हम पिक्चर देखे बैठे ने, पंखा देख सकता, सारा घेरे बेरी बंद होवत हे रही रही के। लेकिन बाकी पिक्चर में जबरदस्त मजेदार है। फुल एंजॉय, कोई जगह बोरियत के अनुभव नहीं होइस हे। हाँ, हाँ। शूटिंग ज्यादा जगह नहीं हो, लेकिन जो अगर बनाए ना, मतलब जो अपन इस तरह स्टोरी बनाए, बहुत जबरदस्त। टाइम पास करना पड़ा हो। हाँ। तो और कुछ अरुण भाई से पूछना। गाना वाना किस गाना, वही गाना है ना जबरदस्त। गाना देखे और आ रहे हैं। हाँ, हाँ। गाना सुने और देखे और जबरदस्त। और बाकी ये हाँ, अपन का कुछ बोलना था। बहुत अच्छा रहिस हे आनंद भैया के हमर पिक्चर हा, ए ददा रे, बहुत जबरदस्त हे। आहू सबो झन देखे बर। झारा झारा नेवता हे, आगे। अरे, हमन ला मिले भैया, वो पिक्चर देख के निकले हैं, पिक्चर के बारे में कुछ बताइए भैया। भैया जय जोहार, आप मन ला पहली बार आपके चैनल में आए हों और ये तो फिल्म बहुत ही अच्छा है। कलाकार मन जो भी कलाकारी करे है वो अच्छा है, वो जाने माने कलाकार भी है, है ना, इनमें कोई दोष नहीं है और ठीक है फिल्म है। और ये तो आह्वान देना चाहूँ कि भाई एक इसमें फिल्म में बताया गया है कि इसमें जादू टोना जो होते हैं अंधविश्वास पर ज्यादातर दिखाया गया है फिल्म ला कि गांव में जो भी जो अंधविश्वास चलथे वो चीज ला दिखाया गया है कि दूसरे के कहा में नहीं जाना है कि टोनही हरे, कि तेकर घर के टोनही हरे, तो ओकर घर टोनही हरे। तो ये दूसरे की बात पर ये नहीं जाना चाहिए। इसमें फिल्म में दर्शाया गया है और बताया गया है कि भाई ये दूसरे की बात पर नहीं जाना है चीज। टोनही टोना होथे अपन अपन जगह में, पर अपन आंख में जब तक नहीं देखू तब तक ये चीज ला नहीं मानना है। ये चीज ला फिल्म में दिखाया गया है और बहुत अच्छा फिल्म बनाया गया है ये आनंद मानिकपुरी सर। और आओ फिल्म देखो, जहाँ जैसे समय मिलथे आप देखे की कोशिश करो, फिल्म अच्छा बना है। छत्तीसगढ़ी फिल्म ला ए ददा रे। श्री साहू के डहर ले प्रणाम। तो संगवारी, जैसे भैया पूछे हे कि ए ददा रे पिक्चर कैसे है, कैसा के बने है, तो आप मन ला बता दें संगवारी, पिक्चर बहुत ही शानदार है और ये छत्तीसगढ़ के पिक्चर है संगवारी, तो आप मन ला देखना तो फर्ज बनथे। और ये पिक्चर में संगवारी दिखाए गए है, कॉमेडी है, हॉरर है और गाना मन ला बता संगवारी, पहले तो मैं गजरा वाला ज्यादा बोला, गजरा वाला। मतलब गाना तो नहीं आया समझ, लेकिन गाना बहुत अच्छा है। और बाकी थोड़ा ठीक है, हाँ, गाना ये ठीक है लगी। और बीच बीच में हमारे देख रहे तो एकदम मतलब अपने आप एकदम लग के डर आ जाते। ऐसा टाइप के पिक्चर बनाए, बहुत ही जबरदस्त टाइटल रखे हैं, हाँ। कहीं ना कहीं वो चीज सही होथे। हाँ, हाँ। एकर अलावा वो का मैसेज देवत है, काकर कैरेक्टर सबसे आप ला अच्छा लगिस हे, वो कैरेक्टर ला आप करना चाहोगे अभी, अगर करना चाहोगे? तो संगवारी हो, पिक्चर में हर तरीके से अब अलग-अलग कैरेक्टर दे हे, लेकिन ना लास्ट में जो संदेश दिस संगवारी, ते बहुत बेहतरीन लगे हे। जेमा ओमन ह छुआछूत हे, कोई भी ला, एदे टोनही का, एकर घर के बहू एदे का, मतलब गांव में ऐसे चलथे नहीं, तो वो पिक्चर में माध्यम से बताया गया है कि ये सब ह अंधविश्वास हरे, नहीं होय, आदमी मन अपन आप से बना देथे ताकि दूसरा ला, मतलब दूसरा ला कहे के चिढ़ाथे, तो ऐसे नहीं करना चाहिए। सब बहुत सुंदर संदेश दे पिक्चर में। तो अपन एक बार आके देखा संगवारी, पिक्चर बहुत जबरदस्त है। आप मन जब तक देखो तब तक आप कि ये दादा रे, ये दादा रे। तो सब के कैरेक्टर बहुत जबरदस्त तरीके से। वही चीज मैं कहना चाहता हूँ, कैरेक्टर जेन ला आप अभी वो डायलॉग बोलना चाहू या फिर वो कैरेक्टर में ढलना चाहू? कॉमेडी वाले मन है और बाकी मन है, कौन सा कैरेक्टर? या बैगा बनना चाहू या टोटला बनना चाहू? हाँ, सब अरे भुलात रहे कि वो बैगा, वो बैगा ये एकदम आइस हे, तुरंत अपन जैसे ही मोला कोई रक्सा मटिया दिख जाही ना, मैं ओकर मालिक तक पहुंच के ओकर पता लगा सकूं। फट फट एकदम अजीब अलग टाइप के तरीके से बताया भाई, तो बहुत ही मजा आत रहिथे। वो हटकन मटकन ऐसे कि भैया, हटकन मटकन खाले पर हाँ, एक से एक के मतलब डायलॉग मारिस बहुत जबरदस्त तरीके से। बाकी पिक्चर बहुत अच्छा संगवारी, आप मन आवा। का लगथे आप ला, एकर पहले आप मन सरई पिक्चर देखे रहे? हाँ, सरई पिक्चर देखे रहे संगवारी, वो बहुत बेहतरीन पिक्चर रहिसे। ओमे मिथुन के कैरेक्टर कैसे लगे रहिस? हाँ, मिथुन एकदम मतलब सुख पकाओ जो ऐसे डरा डरा के रहेगा। ए बेरी आप ला नहीं लगिस महसूस कि मिथुन के कैरेक्टर कम हो गया? हाँ, वही लगिस संगवारी, बात आता हूँ। मतलब एला कम समय में लाइस हे, जल्दी से कहाँ गायब हो गया, मतलब ओला रहना रहिसे। आखिरी तक दिखतिस तो ज्यादा मजा अगर दर्शक मन ला आप अपील करना चाहू तो वो जो दाव है, जो तोतला भाषा में बोलते हैं, हाँ, हाँ। वैसे बोल के दर्शक ला कैसे अपील करना चाहू? गौंटिया। हाँ, गौंटिया रहिस संगवारी जगह। संगवारी जगह। खानदानी हो, ए ददा ले पिक्चर ला मत छत्तीसगढ़ में आ ले है ना, तो देखे बर आहू, बहुत ही मस्त पिक्चर बने संगवारी हो, तो देखे बर जरूर आहू। मतलब तोतरा वाला एकदम जबरदस्त रोल है। हाँ, आप मन ला बहुत हंसी से भरपूर कर दिस संगवारी, बिल्कुल एमा कॉमेडी के कोई कमी नहीं है, बिल्कुल मस्त है। ठीक, ठीक है, तो चलो। तो संगवारी हो, आप मन नहीं देखे का ये ददा रे? आके जरूर देखो ये ददा रे। पिक्चर में आप मन देखो संगवारी हो, हर समय ये ददा रे, ये ददा रे आवाज आप मन के निकलही। काबर के वैसने पिक्चर बने भैया एकदम, और गांव स्तर ला लेके चले हो, एकदम बहुत सुंदर पिक्चर बना है भैया कि देख के आप मन के दिल खुश हो जाही। आप मन ला लगही कि हमन गांव में ऐसा सुने हन, वो वाकई में पिक्चर बना गे हे। तो आनंद मानिकपुरी भैया ला बहुत बहुत धन्यवाद, जेन ऐसन जबरदस्त पिक्चर बनाया, बहुत मजा आइसे। ताबड़तोड़ मजा आ गया भैया। आवा अपन देखा, वो पिक्चर के आनंद उठावा। आनंद है ओकर नाम, वो दिखाही आप मन ला आनंद, मिलाही तको आनंद। बिल्कुल आवा, पिक्चर के मजा उठावा।